नवनवीन व्हिडिओ देखे सारू सबस्क्राइब करो यूट्यूब चॅनल प्रेम बंजारा टीव्ही। कारण रच ओत कार्य रच, जत कार्य रच ओत कारण रच। चव्हाण परिवारेमध्ये एक आत्मा चलेगी, वो आत्माना पुनरुपी जन्म मळे करता तिरियोर प्रोग्राम। साधु संत घेन चले गए। मट्टी का पुतला मट्टी में मिल जाएगा, फिर नजर न आएगा। आज बापू चलो गो न आपण जायवाळ छे करन जेनी पण छे जायना जायचा पण टाइमे टाइमे। साधु संत घेन चले गो, नाशिवंत देह जाणार सकळ आयुष्य, खातो काळ सावधान। आबे लोगो, जे हमार कविजन मंडळ केरेच, मनक्या कसोई निलो, ओन मरू करन वाटेनी। तमेन वाटच दन निकळरोच, दन डुबरोच, दन निकळरोच, दन डुबरोच, दन निकळरोय कोनी, दन डुबरोय कोनी, पुरा आयुष्य वाचताच। हा। भगवंतेन एकच नमन करा, देवा परमेश्वरा। म तो ऊच नमन करतो हिंडूच देवा, 1 मिनिट न कमी येणो मार, 1 सेकंद कमी न येणो। पण आपल्यान वाटत तर निकळ कना न डुब कना, निकळ कना न डुब कना। पण हानू कोनी के रे भाव, आज बापून 12 दन येगे, पण आपण 12 दन कमी येगे करी धोरण काढेच कोनी महाराज आप। हा। आबे लोग गायन कीधे जो हमारा गुरुवीर्य गोविंद महाराज रेवाळो काटोडा तांडा, तसेच हमारो गुरुवीर सुधाकर महाराज और साथोसाथ अब जे बोलेर रेगो छ हमार सचिन महाराज सावळी, आचे तराती भजन येवाळ छ। आते नायक कारभारी सरपंच पटले आसामी नागरिक लांतर मंडळ, महिला मंडळ, पुरुष मंडळ, शेर पावतस लेतानी चालू विषय सुरुवात करू छु। काय पामराशी काय तोरपणा पैचवान पैचबरी, जे जे आपणास ठाव इतरा सांग सहाने करून सोडावे सकळ जन। जिता जिता आवे, उता उता बतावे, ज्यादा कहाँ चलावे। जेन जेन कळच ओतरा केवाळ छ, टांडो विद्वान छ। आज कमीत कमी 8-10 दन येगे फक्त। आतीत कार्यक्रम करून को। हा, 8-10 दन येगेच। काई बोलेवाळ छा? कसं बा? मनक्यान जर आवडगो न होटो बोलावच। प्रेम। हा। हमारे यूट्यूब चॅनल वाळो, प्रेम बंजारा यूट्यूब चॅनल, ईसापुर। जत जत पुचायर छेनी वत वत पुचा नाको। वर भरोसे पुचाचा। हा। और चॅनल लाईक करो, शेअर करो आणि जे घंटी रच कसं दाबो कसं। अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र। तया आठविता मा पुनरासी, साष्टांग नमस्कार गुरु ज्ञानेश्वराची। सेवालाल भगवान की जय। जेतालाल महाराज की जय। तपस्वी रामराव महाराज की जय। बोलो भाई सब संतन की जय। महाराज ज्ञानेश्वर महाराज की जय। ईश्वर से भगवान की जय। वीणावाळी माऊली। ओ बंजारा री माऊली। घोड़ो नालो घोड़ो बरबे। बाळ बळाई रे। याडी पाचा केलो। बीरो। हाव। जे आबालर भजन्या रे नी। हाव। भजन्या एक नंबर छ। भजन्या आबालर एक नंबर छ। ओर जिलकरी पीछे नहीं कर रे। हाव। वंदून काई बाजार, वंदून धाव कोनी कररो। आहा। वंदून काई छेनी। हा। वंदून वाटरो हम बचकळा जावा आबेती। हा। साऊंड सिस्टीम देखान पच बचकळा। वा, वा। हा? हाव रे। वंदून वाजा कररो एकडी। हा। भजन्या बिचारो ढेर केरो छ। हा। मस्त रो रे तर मस्त रो। पण एक माई मोठपणे असं। हा। हा। मोठपण्यान काई कळे। हा। कारण संत केन चला बीरो। काई? कहा केरो छो? कर, कर। चराचर सेवा आदिमा शक्ती। वा, वा। बंजारा कुलदेवता संत सेवादास महाराज। हा वा। बाटा नगारा पाणी तारी काकरी झांज बजान चल गो। चलो, चलो गो। आज भजन कळो। हा वा। हमार हातेर काई जय भेनोय। हा। वर हातेम छ पुरो। वा। वर हातेम छ। चलो गो, मार काई घरेर जारो कोनी। हा। बीरो? हा। का केरो छो? कनी? बोलाय तरी पिसा छ। हा, न बोलाय तरी पिसा छ। काई छेनी। हा। हा, हा। चाले तो। बीरो? हा। का केरो छो? कनी? कार्यक्रम केर भरोसे पर छ? हा। केर भरोसे? ये साऊंडेर भरोसे। दुसरो? हा, वाजार भरोसे। तिसरो? भजन्यार भरोसे। ओन भजन कच। वा। बीरो? हा वा। कुई बकेन जमेनी। आहा। कुत्री कुत्रा तर काय लागायचा तो काही करे। हा। कारण संत कच। काय? सेवाभाया करे, ए सेवाभाया। वा, वा। एकदम समाज माझो। आजो, आजो। समाजेर घोळ छ। वा, वा। मिटान चलजो। वा। तर तू आईस नी। वा, वा, वा। तो भजन कळे मार। का कळेनी, कळेनी। काही क्या को गोविंद महाराज। वा, वा, वा। फक्त केरेच, फक्त केरेच महाराज। हा। पाचे माहिती चार केगो छ, एक रेगो छ। वा, वा, वा। वरदान केलागो छु। हा? पण कोई कोनी केरे। आहा। फक्त केरेचा, फक्त महाराज हानू केगो छ। वा। पण लोक केरेच, केन जाय तो जायदाचा कर केरेचा। वा। ना हातेती जाय दे रे कोनी। हा। धन्यवाद रे दा। हा। कारण संत कच बीरू। गोरू रो गोरा किया, ढोरू रो चारा किया। ए, गोरू रो गोरा किया, ढोरू रो चारा किया। हा, हा। मग काय करावं भजन? मार भजन मनक्यात आवच, आवच, पण कुत्री कुत्रानी पटच मार भजन। काय करावं? हा। गोरू रो गोरा किया। ढोरू रो सेवा किया। ए वाटा दो हजार दार। ए धरा। मारो भाया रे वाटा दो हजार दार। हे कार्याकरण चल गे। हा। वर मंदिर। अच्छा, अच्छा। पण कळा। हा। कारण संत केला गे बिरू। ए। बाप करत तसा, याडी करत तसा। ए बाबा, अरे, ए बाबा, हा, दोई जणारा एक रहमत। बोला। वा, वा, वा। ब्रुम, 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 सेवा ला, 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 ए, बाप करत पण याडी करत पण। हा, दोई जणारा एक रहमत। सेवा लाल दलाल राय रे बाय। बाप करत पण याडी करत बाय। वा। दोई जणारा एक रहमत। हा। सेवा लाल दलाल राय रे बाय। वा। हिरो। हा। काय करायचो? कनी? बाप तप करे। हा, घरी याडी जप कर। बाप तप करे। हा, घरी याडी जप कर। सेवालाल महाराज जन्मे ना। हा, सेवालाल महाराज जन्मे ना। देखो। हा। हा। हिरो। हा। आंगाडी दास बणो क सेवालाल बणो? हा। हा? काय, काय? आंगाडी दास बणो क लाल बणो? दास। हा। हा। दास येळ लागच। वा, वा, वा। पच सेवा लाल इदो। हा। शेर सेवा करन। वा, वा, वा। हिरो? हा हो। जे टाइमेन भीम धरमळी याडी आसाती र। वेती, वेती। जे टाइमेन? हा। धरमळी याडी आसाती र। वा। वो टाइमेन? हा, खाणो पिणो हारताय वन। केन? हा, धर्मणी याडीन। केन? धर्मणी याडी। देखो। वा। हा। पिसा के दांगड्या। संजय चतुर पवार, ई मार भाऊ की ओर सामती 101 रुपया सप्रेम, धन्यवाद, धन्यवाद। नागोराव सदाशिव चव्हाण, ओर सामती 51 रुपया सप्रेम, धन्यवाद, धन्यवाद। चाल विषय सुरुवात। पिरो? हा। खाणो पिणो हारताय। वा, वा, वा। धर्मणी याडी खाणो पिणो काय हारताय? हा, दूध। दूध। हा, दूध। दूध। घी। घी। शेप। शेप। बदाम। बदाम। काजू। काजू। गोडंबी। गोडंबी। सकर। सकर। हा, ऊ याडीन खाणो हारताय। देख सेवालाल, मारा पिळो जरद आयो। वा, वा, वा। हा। हा, वन खाणो पिणो हारताय याडीन। खाणो पिणो हारताय। हा, तराडी नी हारताय। हा, नी तराडी नी हारताय नी महाराज, तू येतो जना। हा, तराडी नी हारताय। तराडी नी हारताय महाराज। हारताय। तराडी दूध कोनी हारताय। केरो छू म, दूध कोनी हारताय तराडी। दूध कोनी हारताय। हा, घी कोनी हारताय। घी कोनी हारताय। बदाम कोनी हारताय। बदाम कोनी हारताय। हा, काजू कोनी हारताय। काजू कोनी हारताय। काळीर धूड कोनी हारताय तराडीन। काळीर धूड खाती ती के जांगड्या बाई क्या? हा। हा। हारताय कोनी? हारताय तराडीन। काई? हा, तराडीन हारताय महाराज एकच। काई? बुंबला। हा, तराडीन बुंबला हारताय। बुंबला। बंदरी। बंदरी। झिंगा। झिंगा। करण काढी असो गण्या भुंगा। हा, झिंगाच। झिंगा सरीको छेनी महाराज तू। बस कार्य करन चल जावा। हा, कार्य आचो करो। जना महाराज केलागो। हा। अंगाडी कळस। वा। पच पाया। शाबास। अंगाडी कळस। कळस। पच पाया। पच पाया। पच मूर्ती। पच? मूर्ती। पच मूर्ती। हा। करण संत केलागो बीरो। काय? वो कळस बांधे अंगाडी। वा, वा। पच पाया। हा। पच? पाया। पाया। वा। झुरी राजा रण ठुमरी तीन। बोला। झुरी राजा रण। वा, वा। वा। ओरे पर पगोरा मावाय। हा। झुरी राजा नाव ना लोटो रे बाय। वा, वा, वा। हिरो? हा। उ नाव लोट नाको। लोटो, लोटो। झुरी राजा कत? हा। अरबी समुद्र माई। शाबास। अन सेवाभाया? हा, रुईगडे मा। सेवाभाया? रुईगडे मा। वते दी नाव लोटतच। लोट, लोटच। तार मार लोटे नी काई? लोटच नी महाराज। लोटच। हा, पण भाव पको चावच। काई चावच? भाव पको चावच। भाव पको चावच। हा। कारण 40 हमारो, वा। मारो काका, जे ताणू बलायच हमेन, वा। गोविंद महाराज रेवाळो काठोडा तांडा। वा। ओर सामती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। हा। हिरो? हा। देखलं मार काकान। वा, वा, वा। देखलं। हा, सारी जगेम नाम छ। सारी जगेम नाम छ ओरो। सारी जगेम नाम छ। हा, गोविंद महाराज काठोडा। गोविंद महाराज काठोडा। हा, नाम कर नाको। नाम कर नाको। हिरो? हा। हा, मार दादीच कशी आहे केरो छू। का? आजच बिचारी। कु काई? हाव नी। कु काई? काकाय आचोच। हा। कु काई? मस्तच आहे। वाय खराब थोडा इथं आचोच। मग खराब केरोच काय? हाव नी। एक नंबर। वा, वा, वा। एक नंबर। आचोच। जत छेनी वत भळच। वा, वा, वा। जत छेनी वत भळच, भळच। वत भळच। हा। सेवाभाया नाही फरगो। हा, फरगो, फरगो। फरगो। आत्रा तीच कोनी बीरू। हा, हा। नरसिंगवाडे त्या सतावाडे गारो। थोडा जिंगड्याने सोबत मालो रे। बोल। नारेरी नारा बाळा रे बाय। नरसिंगवाडे त्या सताला दे करो। बोला। थोडा जिंगड्याने बाया सोबत मालो रे। आहा। वा, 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 वा। ए, हे। नरसिंग वडत्या सतव देख रे। वा। छोरा चिंदर्यान सोबते माले रे। हा। नरेरी नार बणा नाको असो संत आपणे गोरमाटी बंजारा समाजे माई। छ, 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 छ। अरे पोरागड काशी धाम कर नाको। किदो रे किदो। काशी? धाम कर नाको। धाम कर नाको। हा। आज जर वळखते हे। वा, वा। केर भरोसे वळखच रे? हा, बायार नामेर। बायार नामेती। वा, वा, वा। केर भरोसे वळखच? हा, बायार नामेती। केर भरोसे खारोची? हा, वरेच नामेती। वर नामेती खारोची। हा। कहा खारोची बीरो? कहा? धन्यवाद रे दा। हा। एक तीन वाजान बजावे। हा, तो आपण काय आज भजन बोलेवाळ रा। काई भजन बोलेवाळ रे? आहा। काई कळेवाळ रे तमेन गणेश महाराज? कळेवाळ रे कोनी कतेर महाराज। कत गणेश महाराज कळगो। हा। केर भरोसे? ह्या ये वाजार भरोसे। वाजार भरोसे। वा। बायार नंगारा बोलो बीरो। हाव नी। बायार? नंगारा बोलच महाराज। नंगारा बोलच। हा। हा। हा, दू कहू, दू। बायार नंगारा क दू। वा, वा, दू, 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 दू कहू। हा, वावर दू। काई दू? वावर दू। वावर दू। बळदेरी जोडी दू। बळदेर जोडी दू। घर दू। घर दू। हा, पिसा आदला दू। पिसा आदला दू। दू, दू कहू। आपलो नंगारा? हा, आपलोही नंगारा बोलरो नी आबेरो। काई? हा, दुख न दू। बुडा ना के काई, सवाई ती दुख, शेकडा ती दू। केर नंगारा? ई आबो जारो जकोळ नंगारा। केर नंगारा? ई आपलो नंगारा। ई नंगारा। हा। हा, बायार थाळी बोली। हा, आओ, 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 आओ कहू। केर घर आओ? हा, गोर गरीबे घर आऊ। केर घर आओ? सावकारे घर आऊ। कत आऊ? हा, कोरी कोरे घर आऊ, साऊ घर आऊ। केर घर आऊ? हा, महाराज लोकू घर आऊ। आऊ, आऊ करन कहू। केर थाळी? बायार थाळी। आपण थाळी? आपणी थाळी बोलरीच महाराज। काई? ही मामा बजारो जकोळ आप। काई? हा, खाऊ, खाऊ कच। केन खाऊ? हा, काई गणेश महाराजेन खाऊ, हा। क सुधाकर महाराजेन खाऊ, हा। हा, क सचिन महाराजेन खाऊ। तिन्हीन खाऊ, खाऊ कररी तू। केर थाळी? ही आपण थाळी। हिरो? हा। पछ थाळीर भरोसे छ आपण। छ, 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 छ। केर भरोसे? थाळीर भरोसे। कारण संत कच बीरो। हा। सेवा हीच भक्ती। भक्ती। सेवा, सेवा। कशा माया सेवाच किदो? किदो नी किदो। केर सेवा किदो? याडी बापेर सेवा किदो। सेवा केर किदो? हा, गौधनेर सेवा किदो। सेवा केर किदो? हमार समाजेर सेवा किदो। याडी बाप पुना मळेनी। याडी बाप पुना मळेनी रे मनक्या। तोला का कळेनी रे मनक्या। तोला का कळेनी रे मनक्या। तोला का कळेनी। याडी बाप पुना मळेनी। याडी बाप पुना मळेनी रे। आंगळी पकडन भिया दुनिया बताई। कोण तावडेर चेंडी मलाई रे। हो, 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 याडी बाप पुना मळेनी रे मनक्या, तोन का कळेनी रे मनवा, तोन का कळेनी। माय बाप केवळ काशी न जावे, न जावे तीर्थासी। काळाच्या ओढी पडे पाजेवा, सोडविना तेव्हा माये बाप। कोण चढावच? याडी आणि बाप. कोण चढावच? याडी आणि बाप. पंचवीस सेवाच बीरो. हा. कटी जायेर काम छेनी. हा, हा, हा. कटी जायेर काम छेनी रे, छेनी. का केरो छू? कनी? चार धाम गरम छ. हा, छ, छ. दीपक बापेर. हा, दीपक याडीर. दीपक बापेर. दीपक याडीर. वरच सेवा करला. वा. कटी जायेर काम छेई. हा. भजन सांभळेर काम छेई. आहा. याडी बापेन काई झोळीम हालार काम छेनी. आहा. याडी बापेन. वा. झोळीम हालार काम छेनी. छेनी, छेनी रे. याडी बापेन अतरीच बात करता, ए बा. वा, वा. खालदो काई? वा. ए या. खालदी काई? वेगी सेवा. वेगी रे भक्ती वेगी. वेगी भक्ती. हा. वतरा जमरोच काई बीरू? आहा. हा? हा, जमरो कोनी. काई? आहा. जमरो कोनी. हा. 9 महिना 9 दन पेटेम बघाई, नाडी नाडी रोगना दूध कराई. वा, वा, वा रे, वा रे. अरे सारू बेटा, गादी कोनी बाजी, अरे सारू बेटा, गादी लापसी. ए, तार सारू बेटा, गादी कोनी बाजी, तार सारू बेटा, गादी लापसी. ए, बाप दुधारो न खावो रे. ए. हो, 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 हो. तारे सारू बेटा. गादी कोनी बाटी, तारे सारू बेटा, गादी लापसी. ओ, याडीती टाळो न खाडो रे मनक्या, तोन का कळेनी रे मनक्या, तोन का कळेनी. जलम दिला आई. उपकार मोठा झाला. ठेस लागली पायाला. अश्रू आले आईच्या डोळ्याला. स्वामी तिन्ही जगेरो. याडी विना भिकारी रे. स्वामी तिन्ही जगेरो. बापे बिना भिकारी. केती भिकारी रे? याडी बापे बिना. अरे जमानो कर रे, ती बेटा, ती बेटी. पिसा के दांगड्या तू. काई? पिसा के लाईन. करन 40 मारो. हा. हा. राम मानसिंग चव्हाण आणि मोहन मानसिंग चव्हाण दोई बेटा समुती 101 रुपया सप्रेम भेट. हा, 51 51 रुपया सप्रेम भेट. धन्यवाद, धन्यवाद. साहेबराव राजाराम जाधव, हा, बापूरो जमाई, ओंदर समुती 101 रुपया सप्रेम भेट. धन्यवाद, धन्यवाद. चालू विषय सुरुवात. पण ई देखा बुरु आपण. वा, वा, वा. काई देखेर छ? हा. ई देखेर छ. वा. अरे याडी बाप आपणा असा काई हेला करच. वा. बीरू, नानक्याती मोठं बणावच, नानक्याती मोठं बणावच, अतरा हेला करच, अतरा हेला करच. हा. याडी बाटी करू करी. बाटी छोड दच रे, पण झोळी हेल हलावच. वा, वा. कोण? याडी. कोण? याडी, याडी. याडी? हा. कोण याडी कच? हा. कारण माया बडी चोरटी. हा. हमारा गोविंद बापू केलागो. हा. माया, माया, कतराक माया करे रे. हा. मायाम सेज फसेरे छा. वा. कारण संत कच बीरू. वा. संत परमानंद लगे. हा. विषय जाणू लागच. वा, वा. आणि जाताळ विषय जावानी. वा, वा. जाताळ भजन कळे वाळ. छेनी, छेनी. रात पडी रोज. ए, रात पडी रोज. चांद पडी रो छ। धन मन स्वच्छ सेरो परभव छ रे। रात पडी रो छ। धन मन स्वच्छ सेरो परभव छ रे। काई रे? हा। धन्यवाद रे दे। हावा। आंधी। हा? कळा। वा, वा, वा। मंग पाया। शाबास। करण चालीसा हमारो। हा, सांड्या। जना कुतरी कुतरा है, अब देख सांड्या है, तो कळगो। हा। हा, सांड्या कन सांड्या जावच काई, कोई आवच काई? वा। हा, फेर रे। हा। हा। सांड्या कन सांड्या जावच। गणेश महाराज कन कोई आवच काई, सांड्या कन सांड्या जावच। मार मत ना, मार मा। हा। करण संत मंत केंद्र बिरो, वा। चालीसे हमारो बाबुराव महाराज। राहणार काटोडा तांडा ओर समुती 51 रुपया सप्रेम भेट और साथोसाथ देवीदास बाबा पवार वंद समुती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चल विजन सुरुवात। रात पडी रो। चालती आहे नी। ए मामा। हिरो? हा। राजा रावण केला आखरी पा। वा। देवा, वा। मन मोत चायनी केला। हा, हा। काई केला? वा। मन मोत चायनी केला। चायनी, चायनी। काई केला गो? हा, मोत चायनी। मोत चायनी। हा। ब्रह्म केला गो, मोत चायनी। पण मोत तो देणोच छे केला। तरी काई हरकत छे केला, तोन मोत छेनी। पण एक बात, का? काई? हा। एकच काम कर केला। वा। पण बाईती छेटी। हा। रेस। वा। काई केला? बाईती छेटी रेस। बाईती छेटी रेस। हा वा। बाईती छेटी न री तो। हा। ओ माई तार मोत केला। हा। रात पडी रो। जय सेवालाल, जय सेवालाल, जय गोर, जय गोर, जय बंजारा, जय नाईक साहेब, जय नाईक साहेब, जय नाईक साहेब।